नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। ते अज्ज इक बारी परतियै ऑपरेशन डोगरी शब्दें दा लेइयै में ते मेरे सैहयोगी शम्मी धमीर होर हाजर न इस बेल्लै 8:30 बजे कन्नै तुं'दे कन्नै मलाटी करने आस्तै। गल्ल करचै जे करियै 8:30 बजे दी, ते बड़े सारे दर्शक गलांदे न जिसलै घड़ी च 8:30 बजदे न, अस अपने फोना गी हत्थ च फड़ियै इंतजार करने होन्ने कि कार्यक्रम आने आह्ला ते अज्ज इक नमां शब्द आने आह्ला ऐ। ते शम्मी होर बी ओह्दे च क्हानियां किस्से लेइयै आंदे न ते अ'ऊं बी किश निक्का मोटा जेह्ड़ा मसाला मसूला ऐ, ओह् शम्मी हुंदी बदौलत ऐ जेह्ड़ा ओह् लाई लैन्नी होन्नी। बाकी ते सारा शम्मी होर गै संभाला करदे न। चलो शम्मी जी, गल्ल करने अज्ज इकी शब्द ऐ, इकी, ठीक ऐ? केई बारी गलांदे ना अस, हून एह्दे दो त्रै मतलब निकली आने, ठीक ऐ? केई गिनती पर पुज्जी गेदे होने हुने तक्कर, में एह् इकी गलाया ऐ, ते केई गिनती पर पुज्जी गेदे होने, ते केई एह्दा जेह्ड़ा अर्थ ऐ, मिगी लगदा किश किश व्यूअर साढ़े समझी गेदे होने। सुदेश सुल्तानपुरी होई गे, होर बी साढ़े चैन कुमार शर्मा होर होई गे, साढ़े जिन्ने बी रोज विशाल होर होई गे, जिन्ने अस शब्द, हां जी, जिसलै अस कोई शब्द दिन्ने होन्ने ते ओह्दा मतलब जेह्ड़ा ऐ ओह् जरूर लिखियै दसदे न कि हां, इसी एह् बोलदे न। ते अज्ज इकी सनाई ओड़ो फिर कि इकी दा केह् मतलब ऐ। केई जेह्ड़े गिनती तक पुज्जे दे न, बापस लेआना पौना। सभनें थमां पैह्लें प्रियंका जी, रोज दी तरह तुसें सारें गी, कि साढ़े कन्नै जुड़ने आह्ले तमाम दर्शकें गी, तुं'दे सज्जे आह्लें, तुं'दे खब्बे आह्लें, तुं'दे अग्गें आह्लें, पिच्छे आह्लें, सारे जेह्ड़े बी साढ़े कन्नै साढ़े खैर ख्वाह न, उ'नें सारें गी जै डुग्गर, जै डोगरी, जै भारत। की जे एह् बड़ा शैल लगदा ऐ जिसलै अस इ'यां करियै कोई बी शुरुआत करचै ना, ते बड़ा शैल लगदा ऐ। तुसें पैह्ले नंबर गल्ल कीती कि लोक बेही मोबाइल हत्थै फड़ियै ते बेही रौंह्दे होङन, तुसें असेंगी ना बड़ा इक पराना चेता दोआई दित्ता। तुस बी आखगे कि क्हानियां कड्ढी लैंदे न, क्हानियां कड्ढनियां पौंदियां, तुस गल्ल गै नेईं करदियां। ओह् अस ना, शाम होंदी ही ना, 8:30 होंदे हे ना बजदे जिसलै, ते चित्रहार दा टैम होई जंदा होंदा हा दूरदर्शन च। ते ओह् चित्रहार च होंदे हे कि गाने आंदे होंदे हे। ते बडलै जि'यां 7:30 बजे रंगोली आंदी होंदी ही, हून बी आंदी ऐ वैसे। ते ओह् ना बड़ा इ'यां बस असें जाइयै ना टीवी अग्गें बेही रैह्ना, अद्धा घैंटा पैह्लें गै बेही रौह्ना। ते बस भई ओह् खुंझी निं जाए ऐ टैम साढ़ा जेह्ड़ा चित्रहार दा जां गाने दा। ते उ'ऐ बड़ी खुशी होई जिसलै तुस एह्कड़ी गल्ल आखी ना, ते असेंगी ओह् पराना चेता आई गेआ, जदूं अस बी टीवी दे सराह्ने इंतजार करदे हे कोई खास प्रोग्राम ताईं, जि'यां सुरभि प्रोग्राम होई गेआ, चित्रहार होई गेआ, रंगोली होई गेआ, रमायण होई गेई, महाभारत होई गेआ, होर बड़े शैल प्रोग्राम आंदे हे। ते ओह् सारे प्रोग्राम आस्तै असें पैह्लें गै इक अद्धा अद्धा घैंटा बेही रैह्ना कि खबरै खुंझी निं जाए। ते ओह् तुसेंगी अज्ज चेता कराई दित्ता ते असेंगी बड़ा मनै च मेरे ना अंदर इक खुदल होई गेई कि वाह, कि अस बी उस मुकाम पुज्जी गे कि लोक साढ़े बी प्रोग्राम गी वाच करने आस्तै किश पल पैह्लें गै इंतजार करदे न। ते बड़ा मतलब कि शैल लग्गेआ। हून तुसें जेह्ड़ा सब्जैक्ट दित्ता अज्जा दा, जेह्ड़ा शब्द दित्ता ऐ, ओह् ऐ इकी। इकी मतलब दिक्खो, इकी होंदा कि जि'यां तूं कुद्धरै जावा'रदी ना, ते में बी उत्थै जाना कुछ चीज लेइयै, ते में तुगी आखना, "ए प्रियंका, तूं जा दी ऐं, इकी बी लेई जा, भई इसी बी लेई जा, ते इकी बी लेई जा।" ते ओह् हां, ते इकी दिक्खो, थोह्ड़ा जेहा असें थोह्ड़ी लम्मी ई दी मात्रा करनी, ते ओह् लमकी गेआ इक्की। 21। गिनती पर पुज्जी गे। होई गेआ 21। ते ओह्दे बिच किन्ना फर्क ऐ, हैं? हां, अच्छा, जे थोह्ड़ी जेही क दी जगह स लग्गी जा, इसी, शब्द उ'ऐ ऐ, इसी बी लेई जा, इकी बी लेई जा। एह् जेह्ड़ा इकी ना, एह् जेह्ड़ा रामनगर दा उप्पर आह्ला इलाका ना, एह् उत्थै शब्द इस्तेमाल होंदा। उत्थै, मिगी लगदा शम्मी जी, उत्थै इ'यां बी बोलदे न, मी करना। हां, जिंद्रा आह्ला जेह्ड़ा एरिया ना, जिंद्रा आह्ला, एह् जिंद्रा आह्ली साइड जेह्ड़ा, इकी बी लेई जा, हैं, इकी बी लेई आयां। ओह्, हां, ते ओह् आखदे, इसी बी लेई आयां। ते दिक्खो, मतलब, किन्नी शैल ऐ कि असेंगी बड़ी खुशी होंदी ऐ कि अस इस जेह्ड़ा डोगरी शब्दें दा ऑपरेशन ऐ, एह्दे अस इक निक्की जेही किरदार नभा दे आं प्रियंका हुंदी बदौलत, कि असें बी मौका मिलदा ऐ उ'नें लोकें गी, अपने व्यूअर्स कन्नै मिलने दा। बड़ा शैल ओह् जिसलै कमेंट करदे न ते मनै गी गदगद होई जंदा कि अस अच्छा करा दे आं जां बुरा करा दे आं। जेकर एह् गल्ल करचै, कुतै ना कुतै जेकर एह् गल्ल करचै डोगरी शब्दें दी, ते इक बक्खरी गै मिठास ऐ इं'दे च, क्योंकि जिसलै इन शब्दें दा उच्चारण होंदा ऐ जां कुतै ना कुतै एह्दा विवरण करने दी गल्ल होंदी ऐ, ते केईं लोक सोचदे न कि अज्ज एह् शब्द कुत्थै तकर विलुप्त होआ करदे न। क्योंकि में, शम्मी जी, तुं'दे कन्नै इक गल्लबात सांझा करगी। अज्ज इक बड़ा खुशी दा दिन ऐ, इक बड़ी गर्व दी गल्ल ऐ, क्योंकि श्रियांशी जेह्ड़ी शर्मा ऐ, डाटर ऑफ रविंदर कुमार शर्मा ते कन्नै आराधना शर्मा हुंदी, जेह्ड़े कि सुंदरबनी दे रौह्ने आह्ले न। उस बच्ची दी उम्र दी जेकर अ'ऊं गल्ल करां ते 1 साल 13 दिनें दी ओह् बच्ची ऐ ते गायत्री मंत्र दा जेह्ड़ा ओह् उच्चारण करदी ऐ। कुतै ना कुतै जम्मू कश्मीर गी गर्व जेह्ड़ा ऐ, गौरव जेह्ड़ा उस बच्ची ने, 1 साल 13 दिनें दी बच्ची केह् होंदी ऐ ते उन्न 7 सैकेंडें च गायत्री मंत्र दा उच्चारण ऐ जेह्ड़ा ओह् करी लैंदी। ते बड़ी बड्डी उपलब्धि बी ऐ, क्योंकि कन्नै में गलाना चाह्ङ जेह्ड़े माऊ बब्बे थमां एह् जेह्ड़ी इक कोशट कीती जा करदी ऐ कि घर घर तक्कर डोगरी पजाना, अपने सनातन धर्म दा जेह्ड़ा ज्ञान देना, एह् बड़ा ज्यादा जरूरी ऐ। ते जेह्ड़े लौह्के लौह्के बच्चे ना, उ'नेंगी जे एह् ज्ञान थ्होऐ ते मिगी लगदा कि आने आह्ला समां जेह्ड़ा ओह् खुशनुमा होई सकदा। प्रियंका जी, एह् तुसें पैह्ले गी गल्ल शेयर करी दित्ती ते मेरे मनै दी गल्ल ही ते में चांह्दा हा तुं'दे कन्नै शेयर करां कि में कल इक वीडियो दिक्खा दा हा, निक्का जेहा बच्चा हा, बड़ा शैल तरीके कन्नै पूरा अपना घर दे मैंबरें गी ना इक सत्संग टाइप होआ दा हा ते उसी ओह् करा दा, "गोविंद बोलो ऐली गो अली", हरी नहीं ओह्दे कोला बलोआ दा हा। मतलब दिक्खो, "गोविंद बोलो ऐली गोपाल बोलो, लाडा दे मन हरी जय जय जय।" ओह् थुआढ़ी गल्ल कि दिक्खो, साढ़ा जेह्ड़ा सनातन ऐ, ओह् बच्चे गी नेही शिक्षा दिंदा ऐ कि तुसें अपना जेह्ड़ा एह् गायत्री मंत्र ऐ, अपने जेह्ड़े सनातन कन्नै जुड़े दे किश अच्छे जेह्ड़े श्लोक न, ते उ'नेंगी सिक्खना चाहिदा। की जे एह्दे सिक्खने कन्नै बी पॉजिटिव, कुसै बी धर्म दे ओह् चुक्की लो, ओह्दे ग्रंथें दी जां ओह्दे कुरान दी, ग्रंथ दी, गीता दी, बाइबल दी, कुसै बी धर्म दी कुछ बी लकीरें सोची लो, ओह् तुसेंगी इ'यो शिक्षा देङन कि हर धर्म एह् आखदा कि असें अच्छा करना ऐ, बट उसी अस लोक जेह्ड़े ना उसी गलत तरीके कन्नै फालो करियै ना ते ओह् अस उसी गलत तरीके लेई। फ्ही सब तो बड्डी गल्ल एह् ऐ कि जेकर साढ़े च, दिक्खो, मेरे कोला शा गलती होंदी ऐ ना कोई, ते तुसें मिगी अगर डांटी दित्ता ते एह्दा मतलब तुस मेरे पक्ष बिच ओ, तुसें मिगी अच्छा आखने ताईं। पर जिसलै अस कोई गलती करदा, उसी डांटदे नेईं आं ते उसी बढ़ावा दिन्ने आं, ते एह् जाइयै साढ़े ओह् करदे करदे फ्ही गल्ल इक बड़ा पराना कथन ऐ। दिक्खो, बड़ा पराना कथन ऐ, तुसें बी सुने दा होना, कदें तुं'दे घर स्याने जरूर एह्दा इस्तेमाल कीते दा होना, क्योंकि मेरे घर अक्सर स्याने, मेरे जेह्ड़े दादा दादी हे, जेकर अ'ऊं गल्ल करां ठाकुर नसीब सिंह हुंदी, ठकुराइन विमला सिंह हुंदी, ते ओह् अक्सर इस वाक्य दा जेह्ड़ा उच्चारण हा, ओह् जरूर करदे हे कि मां प्यो दी गालां ते घ्यो दियां नालां। ते उ'नें सानू शुरू तो एह् सखाया कि एह् जेह्ड़ा वाक्य ऐ, एह् अपने जैह्न च बठाइयै रक्खो। कुतै ना कुतै तुसें गी, केई बारी अस बुरा मन्नी लैन्ने होन्ने कि मां प्यो सानू जेह्ड़ा निक्खरा करदे न, लेकिन साढ़े पक्ष च जिन्ने मां प्यो होई सकदे न, उन्ना शायद गै कोई साढ़ा सक्का सरबंधी जेह्ड़ा होई सकदा ऐ। इन्ने भैन भ्राऽ सक्के निं होंदे जिन्ने मां प्यो सक्के होंदे। कन्नै सक्के गल्ल करचै ते मां कोला ज्यादा कोई सक्का नेईं, क्योंकि जेह्ड़ी इक मां दा अपने बच्चे दे कन्नै प्रेम ऐ जेह्ड़ा, ओह्दा ते कोई इक गलाई सकदे ओ कि मापने आह्ला कोई मीटर बी निं बनेआ अजें तक्कर। ते क्योंकि गलाई लैंदे ना कि मां दी ममता जेह्ड़ी ऐ, ओह् अपरंपार ऐ। मां दा शब्द गै जेह्ड़ा ना, ते ओह् बड़ा, मतलब, अनमोल शब्द ऐ। पर तुसें बड़ी शैल गल्ल कीती कि बच्चे कबत्ते होई सकदे न, मां निं होई सकदी। हां, कदें बी निं होई सकदा। हां, कुतै थोह्ड़ी गलत मिसअंडरस्टैंडिंग होई जंदी ऐ, ओह् खबरै ओह्दे पिच्छें केह् कारण होंदा ऐ, पर अस लोक एह् इक गलाने आं कि जेह्ड़ी मां जेह्ड़ी ऐ, ओह् भगवती, जग जननी, जननी, ते एह् एह्दा रूप ऐ। ते जेह्ड़ी गल्ल अस करा दे हे कि गल्लां च गल्ल निकलदी ऐ, शब्द ते साढ़े कोल एह् इक ही हा, पर ओह् अच्छी गल्ल कि साढ़े लोक फालो करदे कि अच्छा, अस शब्दें गी थोह्ड़ा जेहा मरोड़ियै बिच होर सब्जैक्ट कि जेकर कोई बी धर्म दा, कुसै बी धर्म दा जेकर कोई अनुयायी गलत अल्फाज बोली दिंदा ऐ, ते उसी असें आखना चाहिदा कि एह् गलत ऐ, असें उसी बढ़ावा निं देना चाहिदा। कोई बी गल्ल होए, कुसै बी धर्म दे खलाफ कोई बी बोलदा ऐ, ते उस्सै गै धर्म दे लोकें उसी डांटना चाहिदा, "भाई, तूं कैसी दूए दे धर्म की करा ना?" कि जिसलै अस नेईं डांटगे, ओह् फिर आखदे ना, "गिल्ला कोठा नेईं लिप्पो, ते ओह् ढैंदा ढैंदा ढेई जंदा। एह् बिगड़े पुत्तर गी नेईं मनाओ, ते ओह् बिगड़दा बिगड़दा बिगड़ी जंदा।" ते कोई बी चीज ऐ, जिसलै तक अस उसी कोशश निं करगे उसी समझाने दी, सुधारने दी, ते ओह् फिर कोशट जेह्ड़ी ऐ तुं'दे, तुस दिक्खा दे ओ, फिर ओह् बिगड़दी, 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 बिगड़दी। एह् हा। ते फिर उस स्हाब कन्नै इक्की गल्ल बी, है ना, इक्की गल्ल बी असें सारे लोकें गी आखनी। एह्कड़ी गल्ल बी असें लोकें गी समझाई ओड़ी ऐ। ते चलो, अज्ज फिर इजाजत लैन्ने आं साढ़े दर्शकें कोला। क्योंकि गल्ल करचै जे करियै अज्ज दी, ते अज्ज दे इस कार्यक्रम च फिलहाल इन्ना गै। मिगी ते शम्मी जी होरें गी इजाजत देओ। कल परतियै 8:30 बजे तुं'दे कन्नै मलाटी करगे इस्सै कार्यक्रम च, जेह्दा नांऽ ऐ ऑपरेशन डोगरी शब्दें दा। बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै। जै डुग्गर, जै मां बोली। जै डोगरी, जै भारत।